व्यक्ति विवाह कला परे शाशु शशुर सला आउ शाली पाएसी तो मोर प्रश्नर शिव महापुर पार्वती माता के विवाह करिछन तो शिव भगवान तार सा ससुर सला शाली आ किए जे से कथा कहि देव परे। सुना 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 शिव सर्वप्रथमे माँ सती को विवाह करथिले आ सतींकर बापा हेले दक्ष प्रजापति। हाँ हाँ बोले शिवंकर ससुर हेले दक्ष प्रजापति तांकर सासर नाम होचे प्रसूति। दक्ष प्रजापति हेले ससुर प्रसूति हेले सासु। आ तांकर सलांकर कथा उल्लेख न केवल माँ पार्वती पर्वतर जन्म होइतिले बोली करी पर्वत हेले तांकर सला पुराण रे हेंता मत अछि। आ दक्ष प्रजापतिंकर 51टा कि 52टा झियो थिले एते ना तो मुने कहि पारे से भितरो दुई चारटा ना आपण मागे कहि देबे। शिवर सला शाली होछन अदिति दिति अनुकाष्टा काष्टा रश्मि एंता करी 51टा झियो भितरो मु 4-5टा ना तुमको कहि देछि। आ सलांकर कथा पुराण रे उल्लेख पर्वतर जन्म होइतिले माँ पार्वती पर्वत ही तांकर सला से पर्वतर नाट के मते मन ने पड़े ए हिमालय पर्वतर जन्म हेले हिमालय हां पार्वती पर्वतर जन्म हेले हेति लागि ताकर ना हला पार्वती से बंधु का हमर कला संस्कृति कौन लव यू रमाकांत दादा हरडा बेहरा तुलसी माली पोर माँ बापर साली पोर माँ केनता बापर साली हेबा और माँ बापर साली तार साली सुला के बियाह छे बेले निजान ने आबा के एक कथा बेले हटा पद छिड़बा बोली कर हड्डा बेहड़ा लगछन तांकर नाम हेसे हेटा मोर हिसाब एगो ओ सुना सुना सुज्ञ जनम देई करी मन हरि वंश कथा एक कर हे श्रवण राम सिया राम जय जय राम राम सिया राम जय जय राम। अष्टमीर दिन मोघा नक्षत्रे कृष्ण होइले जन्म राम सिया राम जय जय राम राम सिया राम जय जय देवकींकर बापा हेले उग्रसेन। हाँ हाँ उग्रसेन देवकी को विवाह कले। हाँ हाँ से समय कंस नहीं यात्रा करी जेते हाय गो तो कंस जेते बेले घर के पहुंची छन हाँ देखि कर खुशी हे गेले हाय जहाँ भी हो मोर भौणी देवकींकर विवाह हे हाँ हाँ मुई तांको निहाती भाव रे तांकर ससुराल घर के छाणबा पई जेबे जेते बेले कंस पाद पालिंक रे बसई करी नौछे हाँ हाँ देवकी एवं वसुदेवपुर रे सही समय रे देवक कंस को हेला स्वर्ग बाणी रे कंस हाँ तू जहाँ को पाद पालिंक रे बसाई नौछ तार अष्टम गर्भर शिशु संतान हेब तोर मृत्युर कारण ई कथा सुनला परे हाँ कंसर पाद तले माटी खसी गला हाय गो जे कि मोर भौणी हाँ ताकू मैं सुना परी रखिथिली तार गर्भरे जेन छुआ 8 नंबर जन्म हेबा सेही हेबा मोर मृत्युर कारण मुलु माइले जीवसरी देवता संगे किंपा कली जदि देवकी गर्भर छुआ जदि मते मारबा हाँ हाँ देवकी वसुदेव को आज मैं निहाती भाबरे मारी देबी हाय बोली को जते बेले देवकी वसुदेव को मारी दउछन हाँ हाँ तो देवकी वसुदेव शरण पसले कंसर हाय गो हमको नहीं मारो प्रभु नहीं मारो भाई आमे जेतेटा छुआ जन्म करम हाँ तुमको आनी कर आमे दान करम कंस छड़ गर्भपति विनाश कला देवकी रो हो
সপ্তম গর্ভ ভারাকু সহিন পারি দেবকী গর্ভরে দেখ প্রভু হলধারি রাম সিয়া রাম জয় জয় রাম রাম সিয়া রাম জয় জয় রাম তো সপ্তম গর্ভরে ଅନନ୍ତ ନାଗର ଅବତାର ଶିବ। ଅବତାର ହଁ, ହଳଧର ହଳଧର। ବଳରାମ ବଳରାମ। ବଳରାମ କହୁଛନ୍ତି ଦେବକୀକୁ ଆସିକରି ମା ତମର ତ ଛଅଟା ପୁଅକେ କଂସ ମାରିଦେଲା ମାରିଦେଲାନ, ମତେ ଯଦି ସପ୍ତମ ଗର୍ଭରେ ଜାଗା ଦେବ ମା ତମର ଦୁଷ୍ଟକେ ଦଳନ କରିବି ସନ୍ଥକେ ପାଳନ କରିବି ମୁଇଁ ହଉଛି ସେଇ ବଳରାମ ହଁ ହଁ ତ ଠିକ ଅଛି ବୋଲି ଯେତେବେଳେ ସପ୍ତମ ଗର୍ଭରେ କୋଟି ସିଂହ ପରାକ୍ରମ ହଁ କୋଟି କୋଟି ସିଂହର ବଳ ଯେତେ ବଳରାମଙ୍କର ଶକ୍ତି ହେତେ ଥିଲା ତ ଯେତେବେଳେ ଗର୍ଭ ଭିତରେ ଦେବକୀ ରଖିଛନ୍ ବଳରାମକୁ 1.5 ମାସ ହଉଥିଲା ଆଉ ସହି ନି ପାରେ ଦେବକୀ ଏତେ ଶକ୍ତିମୟ ପୁରୁଷକୁ ମୁଁ ରଖି ନି ପାରେ ବୋଲି ଗର୍ଭପାତ କରିଦେଲେ ହଁ ହଁ ତ ଦେବକୀର ଭଉଣୀ ହଉଛନ୍ ରୋହିଣୀ ଦିନେ ରୋହିଣୀ ସେ ଗର୍ଭପାତକେ ଭକ୍ଷଣ କରିଦେଲେ হয় ତ ରୋହିଣୀ ଗର୍ଭରୁ ବଳରାମ জন্ম হেলে ତ କାଣା ଲେଖିଥିଲେ ତୁଳସୀ ମାଲି ବେହେରା ହେଡା ତୁଳସୀ ମାଲି ବାପର କନ୍ୟା ପୁଅର ଶାଲି ନେନେ ବାପର କନ୍ୟା ବେଲେ ଦୁଇଟା କନ୍ୟା ଥିଲେ ବସୁଦେବଙ୍କର ରୋହିଣୀ ଏବଂ ଦେବକୀ ହଁ ଦେବକୀ ରୋହିଣୀ ସାନ ଥିଲେ ଦେବକୀ ବଡ଼ ଥିଲେ হয় ବେଲେ ତାଙ୍କୁ ଶାଳୀ ବି ତ ବୋଲିଥିଲେ ସ୍ତ୍ରୀ ବି ବୋଲିଥିଲେ ହଁ ପୁଅର ମା ବାପର ଶାଳୀ ହଁ। ବଳରାମଙ୍କର ମା ରୋହିଣୀ ବଳରାମଙ୍କର ବାପା କିଏ ବସୁଦେବ ତାଙ୍କର ମାକୁ ଶାଳୀ ବି ବୋଲି ହଁ, ହଁ। ଦୁଇଟା କନ୍ୟା ଥିଲା ତାଙ୍କର ଦୁଇ ଭଉଣୀ କି ରୋହିଣୀ ଏବଂ ଦେବକୀ ଦେବକୀ ହଁ, ତମ ହଁ। ଏନ୍ତି ତୁଳସୀ ମାଲି ହରଦାମ ହେଲା ତୁଳସୀ ମାଲି ପୁଅର ମା ବାପର ଶାଳୀ ହଁ। ଚାହିଁଥିଲେ ବସୁଦେବ ତାଙ୍କୁ ଶାଳୀ ବୋଲି হয় ଏହି ପରିଚାଣ ଏ ପୁରାଣର ବିଧାନ হরিবংশ কথায় তো করহে শ্রবণ রাম সিয়া রাম জয় জয় রাম রাম সিয়া রাম জয় জয় রাম कथा सुनाते राम सकल गुण धाम की हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की ये रामायण पुण्य कथा श्री राम की ये रामायण पुण्य कथा श्री राम কাজে যাইছু তুই মারাগি তাতে কিছু মুই নাই মাগি মতে অলার বলি ছাড়ি দেলু শিভরা নদী আর ফারে মতে অলার বলি
ভরা নদী আর ফলে এ মা বলি থাইয়া সুতিনি তোর নিকে জীবনী কথা হেউছিল ঋত গমলা চাইছু তুই মারাগি ও চাইছু তুই মারাগি তোতে কিছু মুই নাই মাগি মতে অলার বলি মতে অলার বলি ছাড়ি দেল ওরা নদিয়া ওলার ওলার বলি দুনিয়া কইছে তুই তো হেই কাফারা তুই মাহে কাফারা মহু বলি যাহা বিপিছে কঠিন হেইছে মহারা কঠিন হেইছে মহারা তুই তো নিজ লাগি কেবে কিছু নাই মাগি ও তো নিজ লাগি কেবে কিছু নাই মাগি কাছে চাইছু তুই মারাগি মতে অলার বলি ছাড়ি দেলু ওঠা নদিয়ার পারে মতে অলার বলি ছাড়ি দেলু ওরা নদিয়ার পিলা কহিলে যে মা কো ডাকো যে মা শুনবে ভাই মা কে মই ডাকি ডাকি থকি গলি মা তো মোটাকে টিকে হেলে নাই শুনলে बिल्कुल नहीं सुनले गो पिला माँ संगे के रसन जानी छबनी माँ संगे बाबा थी संग माँ संगे बापा रहस हाँ हाँ जदि माँ के जड़े के डाकमा हई बापा रा मन दुख हेबानी हेबा गो माँ सिना नहीं सुनले बापा के घाई डाकी दे देखो गो सुनबे तो सुनबे गो मार हाते एले काडा बापू ता बापा कमे करी देले तो मार ही भोले बाबा बोली ही भोले बाबा बोली डाक देउछ ही बसी अच्छा के ठाणे के जानी सते के लगे बसिছে गो किते पूजा आराधना करे छ हमें ही तुमर न के धारी ई भबुए मी पारी अरे तुमर न के धारी ई भबुए मी पारी हाँ हाँ आहे प्रभु डमरू धारी কাহার ভাবর ভুলি পড়ি হয় হো ভোলানাথ গল পাশি
হয় হো ভোলানাথ গল ফাঁসিরে ই ভোলে বাবা বলি ডাকে উঠাও রহিয়া চলে টানে ভোলে বাবা বলি ডাকে উঠাও রহিয়া চলে টানে তুমর নাকে ধরি বাবুয়ে মি পারি তুমর নাকে ধরি বাবুয়ে মি পারি আই প্রভু নমঃ দানি আহার আমার ভুলে পারি হয় ভোলানাথ শাড়ি পদারে ঘর বাবা तुम्हें कहलो जे माँ के डाको माँ सुनबे माँ ने सुनले कि बापा ने सुनले कि भी मोर डाक के नहीं सुनले एंता तुम्हें जितने डाकिले भी भगवान नहीं सुनन केनता ने सुनो माँ जदी सुनबे बोले माँ के दुईटा जिनिस दरकार माँ के पुणी जिनिस हाँ किन किनटा जानि छ क्या जिनिस दरकार गुटे हेला मन हां आर गुटे हेला भक्ति भक्ति मनरु जदी हमें भक्ति लय लगे कर माँ को डाकमा माँ निहाती भाबरे सुनबे मार ममता पण तो छाई हाँ हाँ सुख दुख दुनिया रो आसरा से ही माँ के जदी आमे हिंदी शायरी पदे लिखले बाबू तिलक लगाओ चंदन लगाओ करे डकैती का काम हाँ हाँ तिलक लगाओ चंदन लगाओ करे डकैती का काम ऐसा लोग क्या बैकुंठ जाएगा भगवा है क्या भगवान देखो तो जिते तिलक चंदन मारी कर भगवान कर सेवा कले भी भगवान नहीं सुन हाँ हाँ उड़िया भागवत रे जगन्नाथ दास कहले मन निर्मल जार देही उद्धव गंगा जल से आमर मन चंचल नहीं थिबार पर्यंत मांकर मंदिर के जेते तुम सहे पाली जाए जाओ मां नहीं सुन मां को हमें एक मन फेर थे डाकी देखो मां के डाकबो मां संतोषी सकर परम ब्रह्म ज्योति संतोषी हकरे मालू चुग बसी माँ संतोषी सकर परम ब्रह्म ज्योति माँ
ସକାର ପରମ ବ୍ରହ୍ମଜ୍ୟୋତି ମା ସନ୍ତୋଷୀ ହକାରେ ପାଲୁଛ ଗବସି জনমে জনমে মিলু থাও তো দর্শন জনমে জনমে মিলু থাও তো দর্শন সরাক্ষর মন্ত্র হেউ জপমানি সরাক্ষর মন্ত্র হেউ জপমানি চরণ করে প্রণতি মা সন্তোষী সকার পরম ব্রহ্মজ্যোতি মা সন্তোষী হকারে পালুছ ভগবানকে যেতে ডাকলে বি ভগবান আউ নাই শুনন গো কাই হেলা যে নাই শুনো এটা হচ্ছে ঘোর কলিযুগ হ্যাঁ সত্য যুগরে ধ্যান হ্যাঁ হ্যাঁ ত্রেতয়া যুগরে যজ্ঞ দ্বাপর যুগরে সেবা আউ কলি যুগে কেবল নাম সত্য যুগরে চারিপাদ ধর্ম থিলা ভগবান কো তপস্যা কলি ভগবান নিজে ভক্তঙ্কর পাশকে আসিଥିଲେ ত্রেতয়া যুগরে যজ্ঞ করি করি প্রভু রামচন্দ্র কে পাইଥିଲେ দ্বাপর যুগরে গোপী মানে সেবা করি করি ভগবান শ্রীকৃষ্ণ কে পাইଥିଲେ হেলে কলি যুগে কেবল নাম নাম को कवि माने ब्रह्म सहित तुलना कले हाँ हाँ ई जगत मिथ्या हेले केवल ब्रह्म ही सत्य जहार जन्म तहार मृत्यु सुनिश्चित मर्त्य मंडले जन्म होई देवता हेले मध्य मरई तेणु करी सेही भगवान कर नाम के गान करमा आ ई कली जुग भव सागर आमे मुक्ति हेमा खाली जाके देखले खाली तुरी हो चन्न ए मन भजो था तुई हरि नामरे अरे हरे कृष्ण हरे हे राम ए मन जपो था तुई राति दिन रे अरे राधे कृष्ण राधे कृष्ण ए मन भजता हरि नाम रे हरे कृष्ण हरे राम मन जपता राति दिन रे राधे कृष्ण भजले पाइबु अचला
হরি নামে কি রস আছে পান কলা লোক সিনা জানিছি আগ হরি নাম যে হি সংসার রে সার হরি নামକୁ ধরি ভব উদ্ধার ଯେଉଁଠାରେ ହୋଇଥାଏ ନାମ ସଂକୀର୍ତ୍ତନ ସେ ଜାଗାକୁ କହନ୍ତି ଯେ ଗୋଳକ ବୃନ୍ଦାବନ